जय जोहार, आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़, अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। प्रदेश म बाढ़त कोरोना ह सरकार, जनता, स्वास्थ्य विभाग जम्मो के नींद उड़ा दिए हे, अउ सब ये चिंता म हे कि कइसे ये बाढ़त कोरोना ला रोके जा सके। छत्तीसगढ़ के कई ठो शहर म लॉकडाउन लगा दे गए हे, तो कई जगह दुकान मन ला बंद करे के समय ला निर्धारित कर दे गए हे। जल्द से जल्द दुकान बंद करके रात के समय म नाइट कर्फ्यू लगा दे गए हे। लगातार कई जगह ले मरीज मन के मिले के जानकारी आवत हे। वहीं प्रतिदिन कई झन मृत्यु के गाल म भी समा जावत हे। तो ये स्थिति कोरोना के वजह से प्रदेश म बाढ़त जात हे। कोरोना के अब तक के का हाल हे, एकर ज्यादा जानकारी बर आवा जुड़थन रायपुर ले नवीन देवांगन जी करा, अउ बात करथन कोरोना के का हे हाल प्रदेश म। नवीन जी, जय जोहार। जय जोहार सुनील। नवीन जी, प्रदेश म कोरोना ह बाढ़त जात हे लगातार, अउ लगातार मरीज मिलत हे। स्थिति ला देखते हुए सरकार भी चिंताग्रस्त हो गए हे। कई प्रकार के संसाधन अउ एला कम करे बर नियम बनात जात हे सरकार ह। अभी का स्थिति हे प्रदेश म कोरोना के? देखा सुनील जी, जैसे आप मन ला मालूम हे कि पाछू 4-5 दिन ले जो हे, ओकर प्रकोप प्रदेश म बाढ़त जात हे। बात करें कल के, तो कल 7000 कोरोना के मरीज मिलिस हे। रायपुर सबसे ज्यादा हॉट स्पॉट हुए हे, करीब 1400 करीब जो कोरोना के मरीज पाए गए हे, उसमें दुर्ग दूसरा में हे, दुर्ग में भी करीब 1100 कोरोना के मरीज मिलिस हे। वो जो कोरोना के आंकड़ा हे, तेनो वो रोज दिन ब दिन बाढ़त जात हे, रोज 35-40 के आसपास लोगन मन कोरोना के काल म समात जात हे। बात करबो इस पर, तो मुख्यमंत्री अभी असम ले लौटिस हे, ओकर बाद आजे बात करी तो आज संझा जम्मो मंत्री संग वर्चुअल कोरोना ला ही लेकर बैठक, जेमा कोरोना के जो प्रदेश म हालात बने हुए हैं, तेकर समीक्षा करे जाही। हो सकत हे कुछ नया नियम, लोगन मन ला जो राहत देहे के बात ए मीटिंग म निकल सके। नवीन जी, कई जगह ले ऐसे भी खबर आवत हे कि लॉकडाउन कर दे गए हे, तो कई जगह लॉकडाउन करे जावत हे, दुकान ला बंद करे के समय ला भी निर्धारित करे गए हे, एखर बारे म का जानकारी हे? हाँ, बता दो सुनील जी, अब ये बिलासपुर म भी अब दुकान शुरू करे अउ बंद करे के समय ला निर्धारित करे। बिहनिया 6 बजे ले 7 बजे तक जो नगरीय निकाय इलाका हे बिलासपुर म, जिहाँ दुकान खुलही अउ 7 बजे बंद हो जाही। उसमें रेस्टोरेंट, जो मॉल मन हे, तेमा थोड़ा, सिटीप्लेक्स मॉल मन हे, तेमा थोड़ा सा छूट देहे गए हे। एक चीज अउ बता दंव सुनील जी, आज बेन्ना बेन्ना कोरोना ला लेके दुखद खबर भी हमन ला देखे ले मिलिस कि जो गरियाबंद के महिला कांग्रेस की अध्यक्ष हे, जिला अध्यक्ष हे, आके निधन हो गइस हे। बता दें कि पाछू दिन वो असम चुनाव प्रचार होते की गए रहिस हे, ओकर तबियत वहीं खराब हो रहिस हे और वो थोड़ा बहुत जो वो इलाज रहिस हे, ओकर जो ब्लड प्रेशर या डायबिटीज करत रहिस हे, पर कोरोना के इलाज नहीं चल पात, नहीं करे और आज पता चलिस कि वो कोरोना के चपेट में आके ओकर दुखद निधन हो गए हे। नवीन जी, जैसे आप मन बताए हो कि सरकार ह आज बैठक करने वाला हे और एमा पूरा प्रदेश भर के जनप्रतिनिधि और जो कहना चाहिए कि अधिकारी मन हे, ओमन संग चर्चा होही। तो सरकार ह कतका सतर्क हे, कतका सजग नजर आवत हे कोरोना ला लेके? देखा, जैसे कि हम पाछू भी बात करे हन, देखे रहे कि सरकार ह जम्मो जिला के कलेक्टर मन ला खुला छूट दे, जहाँ-जहाँ आप मन ला लॉकडाउन स्थिति के गंभीरता देखत हुए लॉकडाउन लगाना हे, वहाँ लॉकडाउन लगा सकत हा। आज के मीटिंग में भी यही सब मुद्दा ला लेहे, कैसे लोगन भीड़ भाड़ वाला इलाका में इकट्ठा होथे, कैसे ओला बचाव किया जा सके, कोरोना की का हे, हमन आप मन जानते हो कि रायपुर के बात करें, राजधानी के बात करें तो जम्मो हॉस्पिटल फुल चलत हे अभी, कोरोना के पेशेंट लगातार बाढ़त जात हे, तेन सरकार बर चिंता के विषय रही। यही ले लेके आज मीटिंग में बात होही। एक बात अउ बता दूं सुनील जी, कि जैसे बात करें कोरोना पॉजिटिव पाए जात हे, तो इसमें हम देखें कि राजा तालाब के स्कूल हे, अंग्रेजी स्कूल, उहों के 100 शिक्षक मन कोरोना के चपेट में आए। अभी बोर्ड परीक्षा भी होवइया हे, तेला लेके मामला थोड़ा सा ठीक नहीं लगत कि पर्यटक मन भी जब चपेट में आही, तो हालात अउ बिगड़ सकत हे। अइसने आज अउ हे कोरोना के लेके, जो आयुष विश्वविद्यालय के छात्र मन, अभी थोड़ा देर पहले के बात हे, करीब 500 के संख्या में रहिस छात्र छात्रा मन, जो अभनपुर स्थित जम के हंगामा मचाए, मांग रहिस हे कि जो होने वाला है, जो सरकार ऑफलाइन परीक्षा कर रही है, ऑनलाइन करे के मांग करत हे। जी। और अभी भी छात्र संघ बैठ नवीन जी, जेन हिसाब से कोरोना ह प्रदेश म अपन पैर ल फेर पसारत जावत हे और स्थिति ह काफी बदल गए हवय अभी, तो का लगत हे आज के जो बैठक होवइया हे, सरकार के जो बैठक होना है, तो एमा का छत्तीसगढ़ के अउ भी शहर मन म लॉकडाउन लगे के संभावना हे? देखा जाथे कि मरीज बाढ़त जाथे, तो कलेक्टर मन ऊपर वहाँ के निर्भर है कि वहाँ के स्थिति ओकर जिला से है, और वो कलेक्टर स्वतंत्र है कि वहाँ लॉकडाउन लगाना है कि नहीं लगाना है। और आज भी जो वैक्सीनेशन होवत हे, जो प्रदेश में बहुत जोर शोर से वैक्सीनेशन होवत हे, हम देखें कि कल परसों तो प्रदेश के कई जगह में वैक्सीन ही, स्वास्थ्य मंत्री कि जब तक वैक्सीन नहीं आई तो हमला वैक्सीनेशन के काम रोके ला पड़ी। कई जगह हम देखें कि जहना ले वैक्सीन लगाए लोगों ने पहुंच गए, 2 बजे, 3 बजे तो वहाँ पर एक वैक्सीन पाई, तो एक थोड़ा सा वैक्सीनेशन के जो कमी दिखत है, वो एक चिंता के विषय बन गई है। ये सुनिए। जी। नवीन जी, एक खबर ये भी है कि अब सरकार ह जो शराब दुकान है, ओखर सामने भी कोविड के जांच करही और वैक्सीनेशन भी वहाँ करे जाही। ये बात म का सत्यता है? हाँ, ऐसे खबर निकल के आए है रायपुर राजधानी के, तो वहाँ पर एजाज के कहना है कि वो शराब दुकान में जो भीड़ लगथे, वहाँ से संक्रमण फैले के जो खतरा है, वो कारण वहीं पर वो लगा के वहाँ के जो शराब ले आथे, तो मन के कोरोना किया जाए और जो वो पास है तो वहीं पर वैक्सीनेशन के भी सुविधा हो। तो एक निकल के आया है आज रायपुर में। जी। तो फिलहाल ये जो सुविधा है, ये ह रायपुर के लिए है। छत्तीसगढ़ के अन्य जिला मन म अभी का ये लागू हो सकत हे? नहीं, अभी तो सिर्फ रायपुर के से ही बात आथे। हालांकि एकर अच्छा परिणाम निकलही तो निश्चित तौर पर अगर हर जिला में एकर पालन करे जाही तो वो फायदा जनता मन ल ही मिलही। जी, ये तमाम जानकारी आप मन दिया, एखर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद नवीन जी। फिर ज़्यादा जानकारी बर आप मन से अगले समाचार ला लेके फिर जुड़बो। जय जोहार। जय जोहार। देखा, सरकार ह अपन तरफ से बिल्कुल प्रयास करत हे, लेकिन जनता के हमर भी कर्तव्य है कि हमन कोविड के जो नियम है, जो गाइडलाइन है, ओकर पालन करी, वो नियम ला मान के चली। बहुत जगह लोगन मन लापरवाही करत हे, जेकर वजह से कोरोना ह बढ़त जात हे। कोरोना हमर घर तक पहुंच बना ले हे, हमर गली मोहल्ला तक आ गए हे। तो एला दूर रखे के सबसे बड़े सावधानी यही है कि हमन कोविड नियम के पालन करी, निश्चित दूरी बना के रखी और समय समय म हाथ धोइन, हाथ ला सैनिटाइज करिन। ये सब नियम के अगर हमन पालन करबो, त निश्चित तौर पे कोरोना से हमर बचाव होही। सरकार अपन कर्तव्य निभात हे, लेकिन अगर आप मन चाहत हव कि आप मन के बचाव एखर से होय, आपके परिवार के एखर से बचाव होय, तो कोविड नियम के पालन आप मन भी अवश्य करव। छत्तीसगढ़ म कोरोना के ये रहिस अब तक के हाल। आघू जानकारी बर फिर आप मन से मुलाकात होही, तब तक बर जय जोहार।